सब मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित का संत माता तेरेसा सेवाश्रम और मन के बीच में कुछ बच्चा लेके आ हूँ। और मन जब यूट्यूब देखा थी तो यूट्यूब के लाइक मारा थी और जरूर शेयर भी करा थी, इकर लेकिन धन्यवाद देवे खोजन। और जरूर मैं और मन के सेवा लगिन है आ हूँ। और मन बहुत मन फोन भी करा थी, पारिवारिक प्रार्थना करवा थी, दुख तकलीफ जब हॉस्पिटल में ही प्रार्थना करवा थी, ये सब मोके अच्छा लगा थे। और मन के जब फोन आवा थे तो और यही सेवा है हमारे मन के साहित्य ईश्वर के आशीष के रूप में हमारे बीच में आवेल, कारण कि बिना ईश्वर के आशीष में हमारे सेवा करे के नहीं पड़ेला। तो सेकर लगिन मोर दुलारे आयो बा भाई बहन मन, मैं रौरे मन के एखन विशेष करके हमार आबा और आयो मन के कर्तव्य के बारे बताए खोजात हूँ। आबा और आयो एक स्त्री और पुरुष, हमरे मन आबा और आयो है दुनिया में दुई व्यक्ति, जैसे कहल दुई व्यक्ति, पुरुष और स्त्री, नारी जेके कहिल और पुरुषो, ये दुई ठो व्यक्ति के कर्तव्य हमरे कारण निभाव से कि हमरे मन जाने के नहीं पड़ा थी। सेकर लगिन मैं रौरे मन के बीच में हमार कर्तव्य का है किसी के पवित्र ग्रंथ के माध्यम से ले जाता हूँ, पवित्र ग्रंथ के माध्यम से ले जाता हूँ। आबा मन के कर्तव्य के रौरे मन देखा, पहला तिमोथी अध्याय 2:8 में लिखल है। पुरुष मन के वो हमार भाई मन के लगे काम दी, कारण कि वो मन गोटे आबा के प्रतिरूप हैं। इना सोचा जे पारिवारिक एकला जोड़ दे हैं जो आबा शायद वो आबा नहीं, लेकिन वो मन गोटे आबा बेचला रेखना है, फिर भी एक आबा के रूप में आ है, एक पुरुष बन के है। पुरुष कर गोटे निर्माण हुई है परमेश्वर के द्वारा, चाहे एक बहन के भी गोटे स्त्री के एक नारी के रूप में ओके निर्माण करल जाए। तो है रकम हमरे मन भाई हो चाहे आबा भी हो, उमन के एगो कर्तव्य है कि जे पहला तिमोथी अध्याय 2:8 में देखा पर और मन सुंदर ढंग से संत पौलुस से हमरे मन के बताएला और कहेल, हे पुरुष मन रौरे मन अपन शुभ खीस के झगड़ा झाटी के छोड़ के आदर और प्यार के साथ में हाथ के उठाए के ईश्वर के विनती करा, ईश्वर ठिन विनती करा कहेल। हालेलुया हालेलुया। आज हमरे मन के परमेश्वर इतना सुंदर मौका देवत हैं और कहत हैं, हे पुरुष मन रौरे मन अपन खीस झगड़ा झाटी के छोड़ के एक बारगी छोड़ के कहेल, आधार के साथ में हाथ उठाए के ईश्वर ठिन विनती करा कहेल। हालेलुया हालेलुया। का मोर प्यारे आबा और भाई मन रौरे मन बच्चन के रूप रे रौरे मन अपन जीवन के निभाए परा थी कि यदि निभाए नहीं परा थी तो रौरे मन बच्चन के देखो निभाए के लगी मेहनत करो। नीले संत पौलुस हमरे मन के बताए दवा थे बच्चन के द्वारा, लेकिन रौरे मन जेखन हाथ उठाते ये करब, जेखन ऊपरी हाथ उठाते तो स्वर्ग में ईश्वर के सिंहासन है के वो तो कही है आकाश मोर गदी है के कहेल, तो जेखन हाथ उठाते मैं ईश्वर संगे गुठियात हो, ई प्रकार के सोच आवे के चाहिए, मनोभावना आवे के चाहिए। और रौरे मन के मैं और विशेष कहे खोजन, जेखन रौरे मन झाड़े लाड़ी झगड़ा हुआ थी, मन मुटाव हुआ थी, सेखन तो रौरे मन हाथ के बहुत उठेल, आदि मन के फाइट देखवा थी मारे के लगिन, कैसन मारबो कह के फाइट के बना थी, ओके मैं कैसन गिराबो ई सोच आवेला। लेकिन जेखन ईश्वर के हमरे मन विनती करे क्या सेखन तो हाथ नहीं उठेला। तो मैं रौरे मन के विशेष दुआ करत हो भाई और अब मन रौरे मन वचन के पढ़ के एखन के जे समस्या आई जाए कोरोना वायरस महामारी हमरे मन के जागृत करा थे, प्रार्थना के जागृत। यीशु जे ईश्वर है कहे, यीशु क्रिस्त जे ईश्वर है कहे, वो आज हमरे के कोरोना वायरस से मारा थे, चेत में आवे के लगिन, सही डहार सही दिशा देखाए के लगिन। और इकर बारे एखन कोई वैज्ञानिक मन कोई डॉक्टर मन दवाई बने के नहीं पड़त है, मन हर जात हैं, हेरेसमेंट हो जात हैं। तो परमेश्वर आज हमरे के वायरस के नाम से मारा थे, शासन करे खो जाते। यदि हमरे एखन एहे में शासन नहीं हुआ तो आगने वाला बरस चाहे आगाड़ी पीढ़ी के आदि मन के लगिन बहुत तकलीफ हुई। तो से कर लगिन भाई और अब्बा मनी बचन के देख के और मन व्यक्तिगत प्रार्थना करे लगिन सीखू, परिवार में हूँ प्रार्थना करूँ। इकर साथ में बहिन और आयो मन पहला तिमोथी के रहे 2:11 में देखा पर मन बच्चन के, वहाँ परमेश्वर कहत हैं संत पौलुस के माध्यम से, हे स्त्री मन रौरे मन अपन धर्म शिक्षा बेरा, हे स्त्री मन रौरे मन धर्म शिक्षा बेरा अपन ओढ़नी के ढपाई के चुपे रहा। आज हमरे के आयो मन के ओढ़नी के ढपाई के लगिन, ओढ़नी के जेके हमरे मन चुनी कहिला, चाहे कोई भी ओढ़नी के हमरे के ढपाए के धर्म शिक्षा बिरा, चाहे प्रार्थना करत ही, मिसा बलिदान हो, नबीना प्रार्थना करत ही, चाहे गिरजा बिनती जाही, जेखन धर्म के गोटे हमरे मन जाही जगह में धार्मिक अनुष्ठान में, सेखन हमरे मन अपन कर्तव्य के निभाए के है, मूड़ के ढपाए के, ओढ़नी के ढपाए के है। आज यदि ओढ़नी नहीं ढपाते होले हमारे लेकिन एक गलत है, कारण कि नियम उल्लंघन हुआ थे। नियम उल्लंघन करे के पाप के रौरे मन के मैं आगे से कौन वीडियो में बनाए चुकी हो और रौरे मन के सुना हो कि आज्ञा उल्लंघन ही पाप है के। तो सेकर लगिन बहुत सारे बहिन और आयो मन कर्तव्य के निभाए के नहीं परा थी और आदत तो नहीं बनाई, कहाँ से निभी रौरे मन के आदत तो बनाबे नहीं कह रही तले निभाव कहाँ से के। तो सेकर लगिन की आदत बनाऊँ, आदत न केवल हर एक घर में एखन मरिया मूर्ति रौरे रही थी तो मूर्ति के देखब जेखन कुमारी मरियम प्यार से ओढ़नी ढपाए के हाथ जोड़े उकर से रौरे मन के शिक्षा ले जे कहे, उकर से ले जे कहे शिक्षा और उसने है मैं भी करबो, ये उम्मीद और सोच आवे के चाहिए और रौरे मन के आदत बनाऊँ। ये हमारे कर्तव्य, छोटे छोटे आज्ञा उल्लंघन के द्वारा ही ईश्वर हमारे ऊपर क्रोध हो जाए ना और यह छोटे छोटे लिख तो बाढ़ हो गया एखन और विश्व में छैल जा है और परमेश्वर एखन है कोरोना वायरस हमरे मन के मारा थे, चेत में आवे के लगिन ये गोटे एक दंड है कि हमारे लगिन दंड माने सचेतन होए ईश्वर के डहार में घुरे के, यह है कि हमार मौका गोटे ईश्वर जे दी हैं और वह ईश्वर ही आज ये वायरस के हटाए पारबाई और कोई नहीं पारबाई और कौन दिन हटी कौन समय हटी ईश्वर के जैन से रह चुक है। तो सेका लेकिन रौरे मन के काम के विनती करे और ना सोचा जे मैं विनती कर कोरोना हट जाई, रौरे मन के कोरोना हटी के क्यों विनती ना करा, कारण कि परमेश्वर की इच्छा है कि वो परमेश्वर की इच्छा के हमें टाले के नहीं पारा। परमेश्वर वो कैलकुलेशन कर सिरा है, लिस्ट बनाए सिरा है वो, जैसे अमेरिका से कितना मौत हो पाए, इटली से, चीन से, पूरी भारत देश से, जितना जितना जगह है जे कि हमार दिल्ली, बॉम्बे, गोवा, नागपुर, बेंगलोर सब ले है, केरल जितना भी है उस सब के वो कैलकुलेशन लिस्ट बनाए सिरा है कितना जमाए 2020 में गई। जब तक वो उतना कुन पूरी नहीं होगी तब तक परमेश्वरी कोरोना वायरस के नहीं हटाबाए। ईश्वर की इच्छा है कि वो ये हमारी इच्छा से नहीं होई सेकर, लेकिन बहुत मन एखन कोरोना वायरस भाग जा कहा थी को अच्छा नहीं होवे। इतने जरा और मन विनती करे घरी कहबा हे ईश्वर और के इच्छा पूरा हो, मैं यीशु ख्रिस्त के पवित्र नाम से मंगात हो कोरोना वायरस और के इच्छा मुताबिक हो कई और विनती करबा जितना भी हालेलुया हालेलुया कहबा, जितना भी जैसे हिंदू मन जोग्यम करत है, घी पड़त है, कोई भी कीर्तन भजन करत है, ये कोरोना वायरस ईश्वर देखा है, वो नहीं देखे से बात नहीं, लेकिन देखा है और उनके हमरे मन भगवा के नहीं पर अब हमार पावर न के भगवा के और हमरे मन भगवा दे कहे के ना के, कारण कि ईश्वर का लगिन भेज है और कितना दिन रखमा से क्यों जुन जाने और हमरे का ईश्वर से तो बाढ़ हो के नहीं पर। तो सेका लेकिन रौरे मन वो ईश्वर के ये कोरोना वायरस के भागे के विनती ना कराब, रौर की इच्छा पूरा हो। जैसे यीशु क्रिस्त मोरे के आगे कहलाई हे पिता होए पर तो प्याला के मोर से हटाई देते, कारण कि जेखन यीशु क्रिस्त के पूरा दुख आई जाते माने आकू बाकू लगा थे, जेखन क्रूस ऊपर चढ़ा के ले जाते है वो अकेले जाए के निर्दान स्थान में विनती करते हाथ जुड़ के हे पिता होए पर तो दुख के प्याला के हटाई देते, लेकिन मोर इच्छा नहीं रौर के इच्छा पूरा हो। हालेलुया हालेलुया। यीशु ख्रिस्त जे ईश्वर होई के वो कहा था ये दुख के हटाई देते मैं सहिक नहीं पारबो, लेकिन आखिर में कहा था मेरा इच्छा नहीं तेरी ही इच्छा पूरी हो। ईश्वर एक मानव बन के दुनिया में आला और के विनती के माध्यम से हमारे मन को सीखा है। तो सेका लेकिन रौरे मन जब कोरोना लेकिन विनती कराती रौर की इच्छा पूरा हो कहा, जैसन कहलो लिस्ट बनाए सिराई चुक है जितना लेजे के हतना लेजी और कौन दिन रात में दिन में वो कोरोना काले का लुप्त हो जी भागी से के कोई जाने के नहीं पारा, ब्रह्मांड के आदमी कोई विश्व के आदमी जाने के नहीं पारे वो दिन, लेकिन भागी ईश्वर के जे लिस्ट में जे चढ़ चुक है कितना आदमी के मौत है कौन कौन देश से उतना हो गया खोले ईश्वर वो दिन वो कोरोना के आपे आप लिभाए दबाए लुप्त हो जाइए घुटन आपे आप लुप्त हो जाइए। जैसे यीशु क्रिस्त एमाउस के डहर में दुई झन जे चेला मन जात रहे उस समय यीशु क्रिस्त हूँ गेलाएँ पहुँच बटे और सुनलाए और मन संगे जाए के पहुँच भी गेलाएँ और जेखन घर गेलाएँ और जेखन यीशु क्रिस्त उमन के घर भी गेलाएँ और रोटी के तोड़लाएँ तो असल रूप यीशु क्रिस्त के रोटी में दिसलक। उमन वह समय यीशु क्रिस्त के पूरा रूप के देखे पड़त है वह समय और वह समय जेखन रोटी तोड़ला के यीशु उल्हात हो गेलक लिप गेलक। हालेलुया। हालेलुया। तो हे रकम कोरोना वायरस कौन दिन उल्हात है, लिभी से के हमरे कोई नहीं जाने पारिल। तो सेकर लगिन रउरे मन के मैं विशेष करके है बच्चन में कहत हूँ, रउरे मन ई वचन के सुनो और वचन के पढ़ू, अपन अपन जे रहियो अब के कर्तव्य है उके पालन करूँ, जेकर द्वारा परमेश्वर के आशीष रउरे मन के घर में और परिवार में ओस के बूंद लेके झारते रहो। एखन हमरे मॉडर्न बनाए दिली, परमेश्वर के भगवान के मॉडर्न बनाए दी ही। और एक ठो वचन, दुई ठो वचन शॉर्टकट में रखा तो, कारण कि समय के अभाव हो जाएला। एखन रउरे मन जे दुनिया में आही और नियम के उल्लंघन करत ही, जे जैसे एखन के बड़ बड़ सर्विस वाला मन जे लखपति मन है कि बड़े बड़े रउरे मन के बिल्डिंग कार मन है, रउरे मन अपन बेटी बेटा मन के डिप्लोमा इंजीनियर कोई भी पढ़वात है, लेकिन एक नंबर गोटे गलती करात है। एकर में रउरे मन के खिस्सा बोले भी चली, कारण कि मैं बच्चन के आधार में जात हूँ और बहुत सारे जगह में जब जाऊँ रिट्रीट देवे के, लेकिन पारिस लेल मैं कही दऊँ रउरे मन खिस्सा ले हूँ, मोर जे लंबा केस है वो टुटका नहीं होई कहूँ। तो है रकम परमेश्वर के वचन के मैं ले जाता हूँ, मैं बनाए के तो नहीं कहा। रउरे मन विधि विवरण के ग्रंथ के देखब, विधि विवरण के ग्रंथ के देखब 22:5 में लिखा है, कोई भी स्त्री पुरुष का वस्त्र नहीं पहनना चाहिए, कोई भी स्त्री पुरुष का वस्त्र नहीं पहनना चाहिए। जो ऐसा करता है वह ईश्वर के दृष्टि में घृणित है। हालेलुया, हालेलुया। एखन जब हमार बेटी छुआ मन के रउरे मन जीन्स पैंट जे पिंधाए के लगिन देखा थे और पिंधवा थी, ई गोटे हमार क्रिश्चियन दस्तूर में गलत धारणा दिसेला। मैं के बनाए के नहीं कहा तो पवित्र ग्रंथ में कहा थे, विधि विवरण के 22:5 के पढ़ा, कोई भी स्त्री पुरुष का वस्त्र नहीं पहनना चाहिए या पुरुष को भी स्त्री का वस्त्र नहीं पहनना चाहिए। जो ऐसा करता है वह ईश्वर की दृष्टि में घृणित है, यानी घिनघिनावा आदमी है कि वो आदमी। तो ये हमरे मन पूरी दिल्ली बॉम्बे में सब लेल देखा थी। जखन मैं दिल्ली जाए रहा हूँ एक पारिस में रिट्रीट देवे के लगिन, तो एक आयो कहा थे हमार दिल्ली एरिया में धर्म करम नखे, दिल्ली एरिया के लगिन बहुत रउरे मन कटी विनती कर दो कह के मुके कहत रहे। एक आयो दिल्ली जाए रहो जखन एक चार्ज में पारिस में, मुझे आयो के कहलो रउरे मन के दिल्ली शहर में लेडीज मन जे मन ही आयो हो चाहे बहन हो जे जीन्स पैंट पिंधा था इके छोड़ा दिल्ली शहर सुधर जी कहलो। हालेलुया, हालेलुया। तो सेकर लेकिन पवित्र ग्रंथ के क्यों खिलवाड़ करा थी मोर दुलारू मन? पवित्र ग्रंथ के खिलवाड़ करे के द्वारा परमेश्वर के क्रोध हमार ऊपर आई जाते, ये क्रोध के परमेश्वर हमारे ऊपर रुक दवात है। सेकर लेकिन रउरे मन जितना कोटिपति ही क्या के लेडीज मन लेकिन बहन छुआ मन लेकिन हजार हजार के कंपनी बना है ड्रेस मन पिंधावा नहीं, हजार हजार के ड्रेस बना है का जीन्स पैंट पिंधा ले हैं चाली की। वो तो पवित्र ग्रंथ में कही देते कोई भी स्त्री के पुरुष के वस्त्र नहीं पिंधे के, जे जीन्स गो जीन्स के रहे वाउर तो है कितना कितना बनाए चाहिए, लेकिन उके क्यों हमरे मना अपना थे? यह तो हमारे गोटे नियम के उल्लंघन हुआ थे। एखन के युग में देखा छोड़ा छुआ मन हूँ बड़े बड़े लोला के जे टंगाई दवा थे कान में, वो भी कहा थे पुरुष को भी स्त्री का वस्त्र नहीं पहनना चाहिए, माने पुरुष छुआ के हूँ स्त्री के जिनिस पतर के नहीं पिंधे के चाहिए। जब पिंध देवा थी कार में हमारे गलत हुआ थे, हमरे खिलवाड़ करा थी, ईश्वर के हमरे खिलवाड़ करा थी। तो सेकर लगिन रउरे मन सचेतन हो जाओ, नियम के देखो, नियम के विधि विवरण के बार बार कह दो तो विधि विवरण के 22:5 और 6 के पढ़ो। परमेश्वर नियम के कैसन हमरे मन के बताए और के हमरे कैसे उल्लंघन करा थी। उल्लंघन करे के द्वारा ही हमारे जीवन में बहुत बड़ा अपराध हुआ थे, पाप आई जाते। हमरे सोचा थे बहुत बड़ा कोटिपति है, मोर घर तो बिल्डिंग है 5 तला 4 तला बिल्डिंग है, मैं 4 चक्किया में बैठा तो एरोप्लेन में उड़ा तो उड़ा जितना पड़ा था, लेकिन ये पैसा ही सुखल पैसा काम नहीं देवी। मैं रउरे मन के कह दवा तो ये सुखल पैसा काम नहीं देवी। दिन ऐसे न आए जाई रउरे मन जैसे हमारे पुरखा मन एक समय आए रहे जय कि नौरंग को दुर्भिक्ष पड़ रहा हुआ, उस समय धानु चेर में सारे मन के बिंद बिंद के खलाए गोलिस में बाटू में और जीवन बिताला। वही रकम दिन आई गला खोले जितना भी सरकार कितना दी जितना है चाउर दिल जाए सब खत्म हो जाए, वर्षा बंद हुई जलक होले पैसा सरकार करोड़ों में छपे का सुखल पैसा खावब के हमरे। तो सेका लेकिन हमरे के अपने आप के सचेतन होए कहे जाने कहे धर्म का है के हमरे तो मॉडर्न बनाए दिली दुनिया की, खाए पिए के दुनिया बनाए दिली, पिंधे कोड़े के दुनिया बनाए दिली, परमेश्वर के एकदम पीछे रखे खो जाते। जे प्यारा है कहे दुलारा है कहे हमार मालिक है कहे विधाता है कहे ओके तो हमरे चिन्हे के नहीं पड़ा थे। तो सेकर लेकिन रउरे मन के मैं यह के कहे खोजन रउरे मन नियम मन के कटिक देखू, जे हमार पवित्र ग्रंथ के नियम है के उन नियम के पालन करू, बचन के देखू, बचन के आधार में जिए के लगिन सीखू मोर कहना। और बचन के रौरे मन पढ़ के वह हिसाब से जिए के लगिन हमरे मन सचेतन हो जाए, परमेश्वर के दया आई जाई। मैं रौरे मन के तो वीडियो में और कही हो कि निनिबे जेखन योना नबी गेलक, योना नबी जेखन उकर सुसमाचार जे कि शब्द रहे, जे पवित्र वचन के रहे, वो जखन पहुँचे के रहे, वो कहत है, हे निनिबे शहर के आदमी मन, विश्वासी मन, 40 दिन के भीतरे यदि तोहरे मन पछतावा नहीं करबा, निनिबे धान सोई जी। हालेलुया, हालेलुया। तो हे आवाज़ के राजा मन, मंत्री मन जे रहे निनिबे शहर में, मन सब मन सुनल, मन हो तो पैसा वाला रहे, कोटिपति आदमी में रहे, लखपति रहे, लेकिन वहाँ के मेन राजा भी अपन ड्रेस के जे कि राजा पोशाक के उतराए देवेल और वो जाए के रौद में चौका बड़ी बैठ के त्याग और तपस्या करे लगलक। तो इस सब के देख के परमेश्वर के दया निनिबे के ऊपर आई जाएला। तो हे रकम हमरे मन एखन यदि हमार मन मंशा जिया निहोक मन के करब तो परमेश्वर हमारे ऊपर जरूर वो क्रोध के दे है, वो क्रोध के शांत करबा या नहीं करबा हमरे नहीं जाने, लेकिन हमार कर्तव्य है कि हमरे मन के सुधरे, कोई हमरे के नहीं सुधराबाई। ईश्वर के बच्चन ही आई हमरे के डंडा तौर से मारी और सुधरे तो सुधर जाओ। तो सेका लेकिन रौरे मन के मैं विशेष करके इतने कहा था, रौरे मन बचन के पढ़ू और बचन के आधार में जिए के लगिन मेहनत करूँ। आबा और आयो मन के जे कर्तव्य बता लो, विधि विमान के जे 22 के 5 के बारे बता लो, रौरे मन इके रौरे कटी ध्यान दो जे एखन काम करा थी सब हमारे लेकिन गलत है के रौरे मन के दुख लगी, मैं माफ़ी भी चाहता हूँ, लेकिन नियम के देखो, कम से कम वचन के देखो, वचन का कहा थे बाइबल में, हमारे तो मॉडर्न बने देवा थे, यह हमारे लेकिन कटी गलत हो जाते। परमेश्वर और हमरे मन के संत पौलुस के माध्यम से बताए देवा थे, रौरे मन के बताए, रौरे मन रोमी के चिट्ठी में देखा 6 के 13 में, रोमी के चिट्ठी में रौरे मन देखा 6 के 13 में, रौरे मन अपन अंग मन के बेधर्म के कम्हाड़ ना बनाऊँ। हालेलुया, हालेलुया। संत पौलुस कहा थे रोमी के 6 के 13 में, रौरे मन अपन अंग मन के बेधर्म के कम्हाड़ ना बनाव, पाप के कारण ना बनाव कहा थे। हालेलुया, हालेलुया। तो दुलारे आयो बा भाई बहन चुनु मुनु छुआ मन बचन मन के पढ़ा, दुनिया के मॉडर्न ना बनावा, भगवान के मॉडर्न ना बनावा। भगवान जैसा के तैसा है, वो परम आत्मा है, वो परम पुरुष आदि पुरुष है के वो हमार सब विधाता है क्या, वो हमार सब कुछ के जाने, हमारे परिवार के बारे जाने, सब कुछ के बारे जाने। तो सेका लगी मैं रौरे मन के हाथ जोड़ा था, जे कुछ भी बचन बता लो और इकर में काहे में जल्दी गलती है तो माफ़ करब, और अच्छा लगी तो रौरे मन शेयर करब, और रौरे मन जे गोटे घंटी हो के बजाब, अच्छा लगी हो आदि मन के, और लाइक मारब, आदि मन के शेयर करूँ, बचन के मन पढ़बाए, हमरे मन सचेतन हो जाब, ईश्वर के चिन्हे के पारब, ईश्वर हमारा जे आबा है कहीं दुलारू है कहीं ओके हमरे मन अच्छा से अपने के पारब हमारे जीवन में, और प्यारा जे आबा है कहीं हमरे मन के प्यार करें, बहुत अनठेकन प्यार करें, ओके हमरे मन के अपने कहे। तो इतने कही के इसके मैं बचन में रौरे मन के जे कुछ भी कहलो गलती है और माफ़ करम, और मैं आने वाला वीडियो में रौरे मन लगिन और बचन लेके आबो, कुछ गीत लेके आबो, हमारे संस्कृति गीत लेके आबो, कल रौरे मन और कुछ वीडियो में पावे परब सांस्कृतिक गीत और बचन, और मन के अच्छा लगा थे। और मन हमारे आश्रम से कोई सेवा खोज जा थी, करिश्मे रिट्रीट लगिन, पारिवारिक विनती लगिन, चाहे गांव मंडली में प्रार्थना लगिन, तो आगे से भी ना हमार रही हो, फिर भी मैं बीच बीच में जब वीडियो बनाए हुआ थे तो बीच बीच में और एक ठो मैं बनाए के रौरे मन के नंबर जोगाजोग लगिन दे देवाता हूँ। तो आखिरी में नंबर देवाता हूँ, रौरे मन लिखो हमारे आश्रम जोगाजोग नंबर 9938287263, और एक बार 9938287263। तो गलती सलती आए होले माफ़ करब, और बेस लगी होले रौरे मन आदि मन ठिन पहुँचे के लगिन मदद करो। धन्यवाद। जय जीसु सो मन के।